কেশরা বনর ঝরিয়াতি বাজুছে মন্দরে মকর মকর মর বৌলা আউ ইয়াড়ে স্ত্রী লোকଟେ ହେବ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦ୍ଭାନ ଆଉ ଏନ୍ତା ଶୁଇଥିବ ବେଲେ ସ୍ୱାମୀର ଅଳ୍ପ ଆୟୁଷ ହେସି ମନେ ରଖିଥ আরে সরা বনর ঝরিয়াতি কেশরা বনর ঝরিয়াতি বাজুছে মন্দরে মকর মকর মর বৌলা তুমে এতকি রাতি কেনতা ঠগে আইল শুনো এতকি রাতি কেনতা ঠগে আইল আরে সরা বনর ঝরিয়াতি বাজুছে মন্দরে মকর মকর মর বৌলা रिसेंटली तुमर कथा में भाबुथिनु बोले मकर घरे काई हला जगह पासरी गले गोड़ हाथ मोर सुरसुरे जो छे की आसबा ना लेखे लागुतिला ना तुमे देख तो गड़प करे ढुके जाई छे मोर नंदा गुटे भी अछरे मकर सुंदरी मुंदरीटा आमे जेनाडे गले भी दुई बहने के बसन जमे हे चाटा गो जेती सुंदरी है की गुंदरी ना के सुंदरी पेट भर खाना टांग उठा के सो जाना हे समय सुई थीसी को मारो स्वप्न सी के फरमसी के खोटे मुती देती एडा सिरा है मुतियो सोन बाहरी लोक कथा मोर घर वाला के देखो बे तुमे थाले भात अधिक खाए बोलो मोटा सुटा ही करी मोहल बुन लेखे मेछा तांकर पेट के देखबो आज नहीं आसीनो मेरे समय ही गला किनी हमर नाटटा 9 बजे 9:30 बजे आरंभ है 9:30 बजे मेरे 9:30 बजे हसले ढुक कर ढुकसन ना आज ठीक दरबार चालू थी जे 12 बजे गला हेते लगे नहीं आसीना आज मां के पर घर कथा के सुनी कर लाल गिला गुली हो मके मनस बदले लाल गिला थाना वाला जे हेडा सुंदर थिले क्या करबो खणे रंगिया बाड़ी देखो सेरा रहसु जन केनता ओई हबा गा मोटा छोटा थिबार कोने मजबूत थिबा बोल छ नहीं ना के मुड़ी गाजू है आराम के देख पाइपुर को मनस कोटे त मुई पीछ ना को 7-8 ये तुम्हार मांस कटा लेके है भाई हैं केते किलो मांस कटबे शिकार काटले मांस जदी काटबोले हाडुडी 3 किलो फिकी दबो बोले 7 किलो बाहर अच्छा हेंदा मनस करिस संखाड़ी लेके मोर स्वामी के देखबो बोले 3 एकड़ 35 डिसमिल हेबे ए मामो के एक एक दबो ने तोरा पटिया कमा ई मारे इटा केनता हेला আর সজনী বলি কে ডাক দেলা ওই হো রাতি বেলা মকর বলি কে ডাক দেলা ওই হো রাতি বেলা पति
से एटा करोड़पति है तुम्हें तांका धन संपत्ति के नहीं देखबे एटा ना के चा दिन रहनु नहीं करे को एटा ना के चापती को जे क्या करबो खाली सब खाली बासी खाने तांका करे लो अरे मोर आए लाबे रे पके दे ताला आला बेले तुम्हें पकाई देलो ताला रे रोसाली कोती होएला मोर सजन रोसाली कोती होएला बाकी কথা ছাড় রে মকর এতে হেতে দিন তুমি আজি আমার ঘর কে আসিছ তুম থিল কাহি রে মকর আমি থিনু কাহি ছুয়া বেলর সাং দাম দেখো আমি গুটে খটে সুয়াসি হতিনু আমার দেহে ছুয়া ছুই নাই মকর এ পিলা আমি ছুয়া থিলা বেলে এতা গার মধা খুলি বসবা ধীরে গদা দিনাইলো ओए पूरा मसुएर अरे मुई दिल के कुपा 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 करमे कुम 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 लेके करमे ना ओए चार कुम पांच कुम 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 कर देले मुई थिमियार कोहेनी ती गोल गोल कर देमी कोना कर देबो कोना कर देमी ये बरमोसे अथिबार से तिया कर देबा जय कम चोथा पिला ए मछुआ बेले তুই भी कम ने टपकू थी ओए केंदी डप्पू छे बोले थोर गोटे डॉक्टर बुढ़ा कर आम खेई होय होय डॉक्टर बुढ़ा कुदाला जे मोटू बहनी जे हिटी परलु जे मां मोर लाल फराक चिरी ही गला गो ये कथा मने है ताले रे से पिला दिन फिर ये तक ओए जे कहो काहे है मुई तो हता से मोर मां के कहसी मोके छोट करबो आर पारे गिलबुनी को मां जे कोहनी ओगन बाड़ी जाती क আগই দুতি কামইলে শুনল সহি ইমাই গুপতর কথা এ কহুছি মুহি মকর কলে কলে কহ মোর কান্তরে ঘাই কহম ইমাই মতে পেছি চন্তি নন্দ নন্দন সে বাবু নেই জানো কে কৃষ্ণচন্দ্র ওই, ওই। কাঁ বলি कर পঠাবি আর তোমার ঠারে তাঙ্কর বলিছে মন মাছে তো পুরুষ ভ্রমর আগ হে কৃষ্ণচন্দ্র ছাঙ্গে গোপী হরি বরঙ্গে হেন তো বলি ইমাই কৃষ্ণচন্দ্র ছাঙ্গে গোপী হরি বরঙ্গে সজনিল দেখতা প্রভা ভাজতিলা मुई देखो आमर गाती मंदिर प्रतिष्ठा कनु मीना बाजार फिना बाजार बोलबे बोली करे ए भाई खाई के डाक लीजे बोल मन कथा सिनाई भाई खाई हेते दुखर सुखर केन पिला परे मते पसंद करछन जे हेटा कहबा लागे मते आसे হয় গো সাহু মই খারাপ কথা কହୁছে हेतिर लागे कहसी मोर एरिया के नहीं आसबो हां जे काला छने मारी देनी जे बात कोई परे गो खाई। पार्टी भीतर गोटे लोग मोटा लोग छ साहू और पतला लोग छ मुई नहीं नहीं जेन महजी के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं मोहत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हेंता कथा कही आसी गली सुगा है नांगला है हूं साड़ी पिनी छे आगो राधिका बोइले बाई की हेनु मकर ए पाप चरित्र सिकिलु सिकिलु ने एक इटा पाप কথা जेडा भल कथा कहछ পরর পিলা পরর টুকেল के भगवान छाती तले लिखिছে जे तमे जानी छ कि नहीं मुई गुटे विवाहिता स्त्री बोली करे जे ई बिया लोग मनुष्य ने ए मा हिंदी रे गोटे एक पत लिखा ही छे बता दीजिए साहब हिंदी रे लिखा ही छे जे प्यार करने वाले कभी डरता नहीं जो डरता है वो प्यार करता नहीं हिम्मत करो झिली बरो हटा तो जिंदा कहला कहला आ गोटे কথার হোনা আছে রে মকর काय बोली करे কুকরা মারবো গঞ্জা हां মনুষ্য করব ভাঞ্জা हेबा ধান কমাবো কঞ্জি মেহেদি আনবো ভাঞ্জি आगो श्री कृष्ण पंती मर होना के चाल आगो श्री कृष्ण पंती मर এ মোকা কা ধরু থবা কি বুঝা घर के आसले मोकरा संग भर भर मु चा पेन बने करे अतिथि देवो भव बोले घर के आसला लोक पर भगवान लोक भाषण हे हे भगवान बड़ी काम करू छी भाई कई बोले कहना से कि पुता मानव सेवा ही माधव सेवा
ঘর কে এলা লোকে থির মুঠে মোড় ফুটে দেবার কথা মঝা পেটে মারি দেমি যে ভর ভর করবা ভাই খাই নহলা কথা মানে ঘর কে সবু করব হে পেটে নি মারব এবে এবে অপারেশন হিচে থাকি ছিল কলবার জানতে হয় গো হেন্তা কথা কই আসবে নেই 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 আগ শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান হনুমান হেটা কাণ আনিছ জাদু হেটা বসবা লাগি পথর আনি করে আসছে জাদু ভাই দেখাবা কে যে বসবা লাগি আনিছ এটা আরে ভাই কই বসবা লাগি নেছে বহুকে ধর্মে আর এন্তা ঝাড়ি দনি আর এন্তা ঝাড়ি মতে মারবা লাগি মারি দেবি আর মারি দেবি সোরে খাবা এই লিওর মা হ্যাঁ আর লিও বইলু হে তোর মকর কে ফেল মারবো হ্যাঁ যে তোর জীবন কে কে হারবো এই লোক জীবন বচাবা লাগি বেটি के लगे होछ लक्ष लक्ष खर्चा होछे দুই লোক মরি যে মুঝে কেস পতর নেই হেলা কিনি ই ভাই খাই জীবন কোল হউছি কাল গর গুরু হউছি তুমকু নাই পথর রখে করে আবজ কথা লগে করে আবো কথা লুকে দিতে তোর দিকে লুকোছ নে দেখ এ ছোটা লোক এটা লুকে মুসলি সময় দেন না হবা পথর কাই কল আমার বাকস্তি আছে খাই দালা মায়ে জি দেখনো কে সময় দেলা যে কাই তিজি এ মা তো আর ছনে তনে তার সঙ্গে নে বলি মুই বললি কি কোন আছে যে মা মুই বলিছে মুই যাসি যাত্রা ঠেলা ঠেলা আগ শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে বাহার করবি না করে আর তাঙ্কর নামে কহি নাই পাউল জাদু তু অটে বড় চিয়ানি আগ হে ন জানি কোন মা কহিতিরে পুনি আগ ন জানি কোন গো কহিতিরে পুনি তুতি কে গো মনে রে করবো বিচার ওনা ঝুকেন বেশ এ তুই ছোটারে বাহার করতে সিন গিলি দেলা বলছ এ থাবি মারো পথর বাহারবা থাবি মারো দন কি করে বাহারি গলা রে মোটর বসি করবা হে তুতি মুখে গাড়ি দিলা দে গাড়ি লাগলা না বলু আরে উন্নতি ঘর के ना बुहा बुआ গাড়ি লাগলো না বলু ए गाड़ी ते लदी चाची आची करो नहीं बाबू दिसे बाबू बाबू ए साहू गाड़ी के दबल के चलाओ बाबू ना कहो ই দুতি মুখে ন মারেলা জো অনিশ বালক অঙ্গর অষ্ট রোগী 64 ব্যাধি খণ্ডন করন্তু বহুলানন্দ সাগর কবাল हरि ওরম তাঙ্গর অষ্ট রোগী 64 ব্যাধি খণ্ডন হয় একবার মা সন্ততি आज पटिया बोले ड्राइवर আগ ফেরি যা বহুতি আজ গো দুতি মুখে ন মারেলা জো পলারে হে দুতি বহু তুই অনীতি পলারে হে দুতি বহু তুই অনীতি মান্যরে হণ যা সুত গো দুতি মুখে মারেলা জো আগ ফেরি যা বহুতি আজ দুতি মুখে ତାଙ୍କ ପିତା ନନ୍ଦ ରାଜା ହେବେ ମୋର ମନ୍ୟରେ ତେ ବଡ଼ ଭାତ ତାଙ୍କ ପିତା ନନ୍ଦ ରାଜା ହେବେ ମୋର ମନ୍ୟରେ ତେ ବଡ଼ ଭାତ ମାଇ କଣ ଦାରେ ବିରତି କାହିବା ମାଇ କଣ ଦାରେ ବିରତି କାହିବା ତୋତେ କହିଦେ ତୁ ଚାରୁଣି କାଦ ତୁତି ମୁଖେ ନ ମାରେ ଲାଜ ଆଗ ଫେରି ଯା କହୁଛି ଆଜ
পতি থাউ যিয়ে করে অন্য পতি নাহি তার ভাল গতি। ওরে সতী রজরবতী মনুষ দিলে পরে মনুষ নেই করে। যে নারী পতি থাই করি অন্য পুরুষ সঙ্গে সম্পর্ক রখে নিজের স্বামীর আয়ুষ হানি। হ্যাঁ যে নারী নিজের স্বামী থাই করি পরপুরুষକୁ লোভ করে 7 জন্ম পর্যন্ত সে বিধবা হি করে রহিଥାଏ। আমার পতি থাউ যিয়ে করে অন্য পতি নাহি তার ভাল গতি। সখা সিঁদুরକୁ কলঙ্ক লাগিব শঙ্খা সিঁদুরକୁ কলঙ্ক লাগিব সহিবে সেই পরমরাজ দুতি মুখে ন মারে লাজ। ফেরি যাও বুঝিয়া যাও দুতি মুখে ন মারে লাজ। জোহার লাগনিয়া গো। ज समय है ଗାଡି ବି ହେଲା